बुखे हाक्न लसकुसा पुग बुखे दुसे प्रधानमन्त्री केपी ओली प्रचण्ड नेपाल पुचाइता स्वार्थ पाके कैचना तपी मनुत धका धयादिगद पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व माधव कुमार नेपाल थे जापी मनुतेत चिजिधङ्गु खन तधङ्गु लिचो लाइगुली चितोने मुथि साक्क भव्यादिगु ख कना दिला सर्वोच्च फैसल लिपा वंगु बुधबार निने नपाकुसै सार्वजनिक ज्याजो छ दुथनादिमा प्रधानमन्त्री ओली सर्वोच्च फैसला इता थम सामान्य कथा जग कयागु धयादिला त्याता धका लड्डू नपिन्स कनेनी सही राजीनामा फनीको तक निधना दिएको ख तर थै त उखे पाखे छु हे चुता मदुङ न वेक्ल ध्वाथुका दिल वेक्ल थम बालागु ज्या यानागु दाबी तक याना दिएको ख न्याथे जागु इलेन थपी नुग क्वातुका समृद्धि यात्रा न्याजना चोनेको कना दिल वैगु आर्थिक दे निगुगु ल्याया आर्थिक थपु चुलाकेको आजुलिसै सरकार न्याजना चोंगु प्रधानमन्त्री धया दिल सन् 2030 तक दुने थपुया आजु पुगुनेको हो सन् 2022 तक दुने देया त थपु जुगु देक त हिकेको आजु क्यागनु ज्याजो छ नोना दिगु ख